नीचे के गरीब किसान हंव, अउ मोर नाम हे गरीब दास। आज बिहनिया के मोर लइका मन निकले हे, ना जाने कहाँ हे, कहाँ नहीं। मैं सियान आदमी, कते जगह ला खोजों, कइसे करों? कथे संगवारी मन हा, आज मड़ई बनाइस, ओकर उपलक्ष्य में नाचे के कार्यक्रम करात हे कथे। हो सकथे मोर लइका मन हा वीणा देखत भुलाय होही। चल संगवारी हो, पता कर ले। पाँव परत बबा। कोन हस बेटा? मेरे को नहीं चिन्हती का? मैं कुमार सिंह हों गा, कुमार सिंह। कुमार सिंह हस बेटा? तब? का करबे बेटा? हाँ। पहला पन, दूसरा पन, तीसरा पन ह नंदा गे रे। सही बात हे बबा। चौथा पन झपा गे बेटा। हाँ। आँखी कान नहीं दिखे, चिन्हन नहीं सकेंव बेटा। हाँ बबा, बबा, ते रोवत हस? नहीं, मैं काबर रोहूँ? बबा, ते नी रोथों कथस बबा, तोर आँखी में आंसू डबडबा हे बबा, ते नी रोथों कथस। बेटा कुमार सिंह। हाँ बबा। मैं अपन बीते बिसहल ला सुरता करथों बेटा। सही बात हे बबा। कतेक सुग्घर हे हमर छत्तीसगढ़। हाँ। इहाँ के तीज त्योहार, इहाँ के रीति रिवाज, ये नाचा गम्मत, सुआ कर्मा, ददरिया, पंडी पंडवानी ला देखथों ना बेटा। हाँ बबा। त मोर मन गदगद हो जाथे गा। सही बात हे बबा। पर आजकल के बिगड़े हालात ला देखथों बेटा। हाँ। न जाने हमर छत्तीसगढ़ के धरोहर, ये परंपरा कहीं नंदा तो नहीं जाही। कइसे गोठियाथस बबा? ते चिंता झन कर बबा, ते चिंता झन कर। जब तक ये छत्तीसगढ़ हे, अउ ये हमर छत्तीसगढ़िया भाई बहिनी मन हे बबा, तब तक हमर छत्तीसगढ़ के धरोहर, हमर छत्तीसगढ़ के संस्कृति नी नंदाय बबा, नी नंदाय। बेटा। हाँ बबा। अब तो हम सियान हो गेन गा। हाँ। हमर से जतका बनिस अपन धरम ला निभाएन बेटा। अब आगू डहन तुंहर जवाबदारी हे। हाँ बबा, बबा, ते सियान आदमी डहन जात कहाँ हस गा? बेटा कुमार सिंह, हाँ। आज बिहनिया के मोर लइका मन निकले हे बेटा। हाँ। उही ला खोजत खोजत आवत हों गा। बबा, ते सियान आदमी कहाँ लइका मन ला ए गली ले ओ गली खोजत हबे बबा। ते कर ले, ते एक काम कर, ते जा घर डहन, अगर कोनो जगह मिल जाही, ते मैं जरूर बता दूहूँ कि तुमन ला बबा देखत हे कहिके। सिरतोन में बता देबे ना हाँ बेटा। बबा, ले बबा, मैं जात हूँ। ले जा। सम्माननीय सजवन फुवारिया जी, आपकी तरफ से 25 रुपए का सादर सम्मान। सम्मान की इसी कड़ी में पीताम्बर राणा जी, आपकी तरफ से 25 रुपए का मया दुलार राशि। आपको नूतन वर्ष की हार्दिक शुभकामनाओं के साथ हमारे प्रेम सुमन मया परिवार आपका कोटिशः धन्यवाद, साधुवाद करता है। देख तो गा, ये तो हम घर में दू भाई बहिनी हवन, एक मैं अउ एक मोर राधा बहिनी। हर रोज हम सुबह ले घर ले निकलथन खेले बर, अउ ना जाने टूरी कहाँ रुक गे, कहाँ नहीं, अउ कोई पता नहीं। अउ मैं एके झन घर जाहूँ, मोर बाबूजी मोला बोलही कि बेटी राधा कहाँ हे, अइसे कहि पूछही, त मैं का जवाब दूँ? ओकर से अच्छा मैं राधा बहिनी ला आवाज लगा लेथों। ए राधा, राधा। काय भैया, काय गा? कस वो, तो कहाँ पिछुआ गे रहे? वाह, ये देख कर तो मैं रहे हूँ। तोला घर दुआर के संसो फिकर रथे कि नहीं रहे? काबर गा? घर में जाबो, घर के काम बूता पड़े होही राधा, चल घर में जाबो, काम करबो। अरे भैया, एक कन अउ खेल लेबो, तब जाबो गा। वाह राधा, ते खेले बर सोचत हस? हाँ। राधा, चल राधा, बाबूजी एक तो सियान आदमी घर में हमर इंतजार करत होही बहिनी। हम नहीं जाने, कल खेलबो त जाबो। सुनत हस राधा, जे जगह में खड़े हस बहिनी, वो जगह में भूत हाबे राधा, भूत। कहाँ हे गा? कहाँ के भूत हो? घर नहीं जाओं कहे भी बैग में तोला डरवात रहे हों। एकदम डरवात हे गा। चल राधा, बाबूजी इंतजार करत होही, घर जाबो बहिनी। चल भैया। चल। पाँव परत हों बाबूजी। खुशी रह बेटा। पाँव परत हों बाबूजी। खुशी रह नोनी। बेटा प्रेम। हाँ बाबूजी। आज बिहनिया के निकले रहे बेटा, अभी सुरता होवत हे। हाँ बाबूजी। तब हम घर ले एक गली खोर डहर खेले बर निकल जाथन बाबूजी। ये हमला गली खोर में खोजत आ जाथन। एक तो सियान आदमी बाबूजी, चुपचाप बैठ के घर में रहते गा। बेटा प्रेम। हाँ। जब तुमला नहीं देखों ना बेटा, तब मोर आत्मा कलप जथे गा। शाबाश बाबूजी। एक तो हाड़ी का सीता, दू झन मोर लइका। हाँ बाबूजी। बेटा प्रेम। हाँ। ये हमर छत्तीसगढ़ी भाखा बोली में कितना दया अउ प्रेम हे ना भैया। हाँ बाबूजी। ये भाखा बोली ला कोई भाखा बोली से तुलना नहीं करे जाए बेटा। नहीं करे जाए बाबूजी। येला नापे नहीं जाए बेटा। हाँ बाबूजी। इला कथे बेटा प्रेम। का कथे बाबूजी? मोर भाखा संग दया माया के। सही बात हे बाबूजी। मोर भाखा संग दया माया के, तो करे हवा मिलाप। अइसने छत्तीसगढ़िया भाखा, कोनो संगी झन नाप रे। मोर भाखा संग दया मया के, सुघर हवे मिलाप रे। अइसन छत्तीसगढ़िया भाखा, कोनो संगी झन नाप रे। अइसन छत्तीसगढ़िया भाखा, कोनो संगी झन नाप रे। बेटा प्रेम। हाँ बाबूजी। देखत हस बेटा, गरवा मन अभी ले बंधा हे गा। सही बात हे बाबूजी। येला तरिया ले धो के ला लेते बेटा। हाँ। सुग्घर कांदी भूसा दे देते गा। ठीक हे बाबूजी, मैं गरवा ला ढील के तरिया ले धो के ला लेथों बाबूजी। बेटी राधा। हाय बाबूजी। अंगना धुर्रा माटी में परे हवे बेटी, येला बहार लेते बेटी, अंगना ला सुग्घर लीप लेते बेटी। हाँ बाबूजी, मैं एला बहार के ना, मैं सुग्घर अकन लीप दूहूँ गा। बाबूजी। हाँ बेटा प्रेम। मैं एक ठन बात सोचे हँव बाबूजी। अइसे का बात सोचे हस गा? आज मैं गली खोंडहा घूमे बर गेंव बाबूजी। आज मोर संगी जहुरिया मन ला देखे हँव। आज मोर संगी जहुरिया मन शहर कमाए बर जाथे बाबूजी। ते आज मोर संगी जहुरिया मन संग महूँ शहर कमाए बर जाहूँ कथों बाबूजी। वाह बेटा प्रेम, आज तुमन ला मोर नजर से दूर नइ करँव बेटा। सही बात हे बाबूजी। अउ तैं कहिथस परदेस जाहूँ कहिके। हाँ बाबूजी। नहीं बेटा प्रेम, मैं तोला परदेस जान नहीं देंव। हाँ बाबूजी, आज मैं शहर के नाम लेथों बाबूजी, आज तैं मोला मना करत हस। तैं तो जानत हस बाबूजी कि हमर घर के स्थिति ला, एक तो हम गरीबी स्थिति में जीवन यापन करत हन बाबूजी, ना हमर घर में खाए बर एक ठन दाना भी नहीं हे बाबूजी। अगर मैं शहर में जाहूँ, वहाँ से एक दू पैसा कमा के लाहूँ बाबूजी, वही में हमर तीनों झन के जिनगी कुछ दिन चल जाही बाबूजी। वाह भगवान, आज मोर लइका कितना सज्ञान हो गे, जवान हो गे, जे अपन परिवार ल चलाए के खातिर आज परदेस जाहूँ कहिके जिद करत हवे। यदि एकर जिद ल मैं पूरा नइ करेंव ना, त मोर असन बाप होना धिक्कार हे। बेटा प्रेम। हाँ बाबूजी। मैं तोला परदेस भेजे बर तो भेज दूँ बेटा। हाँ। पर हमर घर में तीन प्राणी हन बेटा। सही बात हे बाबूजी। एक तो तैं हो गेस बेटा। हाँ। दूसर मैं। हाँ। एक झन नोनी राधा हे, तैं राधा से मिल लेते बेटा। ठीक हे बाबूजी। राधा। काय भैया? सुनत हस बहिनी? हाँ। आज मैं शहर कमाए बर जात हँव राधा। तैं शहर कमाए बर जात हस? हाँ। मत जा भैया। तैं का बोलत हस राधा? आज मैं शहर के नाम लेथों, तहूँ मोला मना करत हस बहिनी। हाँ। तैं तो जानत हस राधा, हमर घर में खाए बर एक दाना नहीं हे राधा। अगर शहर जाहूँ बहिनी, वहाँ से एक दू पैसा कमा के लाहूँ, वही में हमर तीनों झन के जिनगी कुछ दिन चल जाही राधा। भैया, हाँ। तैं हा शहर कमाए बर जाहूँ कथस गा। हाँ। त हम काकर सन खेलबो अउ काकर सन खाबो गा? वाह राधा, तैं खेले बर सोचत हस। हाँ। तैं तो जानत हस बहिनी, हमर घर तीर में तोर दू झन सहेली हवे, ओकर सन तैं अपन मन ला मिला लेबे राधा। भैया, हाँ। तैं शहर कमाए ला जाहूँ कथस ना। हाँ राधा। तैं चल देबे भैया। हाँ। लेकिन सामने में ना, एदे रक्षाबंधन के त्योहार आथे भैया। वाह मोर बहिनी, तैं रक्षाबंधन के याद दिलाथस राधा। ये रक्षाबंधन तो भाई बहिनी के त्योहार हरे राधा। अउ ये रक्षाबंधन ला ये तोर भैया कइसे भुला सकथे बहिनी? हाँ भैया, आज मैं हा ना, हाँ, तोरे कलाई में राखी ला बांध दूँ भैया। हाँ राधा। तैं चल देबे गा। वो तो बहुत अच्छा के बात हे राधा। भैया। हाँ राधा। हाँ, जाबे ना। हाँ। त तैं मोर याद ले कर लेबे भैया। जरूर याद करहूँ बहिनी। त भैया। हाँ राधा। सबके बहिनी मन कथे, हाँ। मोर भाई ए लानिस हे, ओ लानिस हे कथे। हाँ। तहूँ सुरता करके ना, मोर बर कई चिन्हा लान लेबे भैया। जरूर लाहूँ राधा। ई राखी के बंधना भैया। वाह राधा, वाह मोर बहिनी। ई राखी। राधा। जनम जनम के नाता टूटे नहीं गा भैया, जनम जनम के नाता टूटे नहीं गा मोरे भैया। ए राखी के बंधना, ए राखी के बंधना छूटे नहीं गा भैया, जनम जनम के नाता छूटे नहीं गा भैया, जनम जनम के नाता छूटे नहीं गा मोरे भैया। बाबूजी। हाँ बेटा प्रेम। मैं राधा बहिनी ला साथ में धर के लाहूँ बाबूजी। बेटी राधा। काय बाबूजी? आज तोर भैया परदेस कमाए ला जात हे बेटी। हाँ बाबूजी। यदि ओकर थैला तैयार होही त ला ले बेटी। आधा दूर बस स्टॉप ले छोड़ के आ जाथन बेटी। हाँ बाबूजी। बेटा प्रेम। हाँ बाबूजी। आज परदेस जाए बर तो जात हस बेटा। हाँ बाबूजी। पर अपन रद्दा में आबे बेटा। हाँ। अउ अपन रद्दा में जाबे गा। ठीक है बाबूजी। बेटा प्रेम। हाँ। काकरो से झगड़ा नहीं झन करबे मोर बेटा। नहीं करों बाबूजी। भले तोला कोई मार लिही बेटा। हाँ। ओ मार ला सहन कर लेबे बेटा। ठीक है बाबूजी। पर ओकर ऊपर हाथ झन उठाबे मोर बेटा। नहीं उठाओं बाबूजी। बेटा प्रेम। हाँ बाबूजी। कहीं शहर जाए के बाद ओ शहर के चकाचौंध ला देख के बेटा। हाँ। कहीं ये हमर मया के परिवार ला भुलाए तो नहीं बेटा। बाबूजी, ते सोचत होबे बाबूजी कि मोर बेटा शहर जाए के बाद में ये मया के परिवार ला भुला जाही कहिके। नहीं बाबूजी, नहीं। आज यही मया के परिवार ला बनाए के खातिर हम कहाँ-कहाँ दर-दर ठोकर खाए हन बाबूजी। ठोकर खाए के बाद में ये हमर मया के परिवार बने हे बाबूजी। अउ ते कथस मया के परिवार ला भुला जाबे कहिके। नहीं बाबूजी, नहीं। जब तक ये मोर शरीर में सांस रही बाबूजी, तब तक ये हमर मया के परिवार ला नहीं भूलों बाबूजी। बेटा प्रेम। हाँ बाबूजी। आज दुनिया के नजर बेईमान हे बेटा। सही बात हे बाबूजी। अच्छा कमाए ला लगथे ना। हाँ। अच्छा अच्छा खाए ला लगथे बेटा। हाँ बाबूजी। तहन काकरो न काकरो नजर लग जाथे बेटा। सही बात हे बाबूजी। ये नजर तोर ऊपर झन लगे मोर बेटा। हाँ बाबूजी। लगे झन काकरो नजर रे मयारू बेटा मोरा। नहीं लगे बाबूजी। तोला लगे झन काकरो नजर। हे दुलरवा बेटा मोर, तोला लगे झन काकरो नजर, लगे झन काकरो नजर गा, राजा बेटा मोर, तोला लगे झन काकरो नजर, हे दुलरवा बेटा मोर, तोला लगे झन काकरो नजर, हे राजा बेटा मोर, तोला लगे झन काकरो नजर। हे दुलरवा बेटा मोर, तोला लगे झन काकरो नजर। बेटी राधा। काय बाबूजी? आज तोर भैया परदेस कमाए ला चल दिस बेटी। हाँ बाबूजी। चल बेटी घर जाबो, घर म काम हावे बेटी। हाँ बाबूजी।